आज के व्लॉग की शुरुआत बजरंग बली की ध्वजा टांगण के साथ। राम राम जी सारया नै। सवेरे सवेरे उठ के देख्या, बाबा के दर्शन करे और मौसम इसा था, राम तो बरसण का नाम ए नहीं ले रह्या। मन्नै अपणी नई चप्पल निकाली और पुराणे जूते पहर लिए, जो मैं गोबर घालदी आणी पहरया करूँ हूँ। फटाफट गोबर की दो हेल भर ली थी और फटाफट गोबर ठा के गेरण चाल पड़ी थी। कीर्ति उठ के आ गई थी, चाह पीण लाग गई थी। न्यू बोली, "मम्मी, चाह दे दे।" मेरी माँ घी काढण लाग रही थी, पाँचों आंगली घी में दे राखी थी। मन्नै फेर बाहर लांघण की बारी काढ दी। फटाफट आयुष नहा के जोत लगाण की तैयारी कर रह्या था। न्यू बोल्या, "मम्मी, मेरी निकर कै टाका लगा दे।" मन्नै इसकी निकर कै टाका लगाया। आयुष जोत लगाण लाग्या था बैठ के। जोत लगाए बाद कीर्ति भी इसकै धोरै आ गई थी। न्यू बोली, "भाई, मैं भी धोक मारूंगी।" फेर इसनै भोळा नुहाणा शुरू कर दिया। फेर दोनों भाण भाई नहा धो के न्यू बोले, "मंदिर में भी जावांगे, मंदिर में भी नुहावांगे।" मखा, "जाओ भाई।" मन्नै अमरूद की चटनी रगड़ दी थी, जो मेरी फेवरेट है। फेर मन्नै फटाफट रोटी बनाण की तैयारी कर ली थी। मखा, "जल्दी जल्दी रोटी बना दूँ।" आयुष न्यू बोल्या, "मम्मी, एक नंबर की चटनी बन रही है।" सारा झाड़ू पोछा करके देख्या तो भीतर बालक उल्टा ए उछाल मचा दिया, जणु पोछा मारया ए कोनी। या बूढ़ी बरकत है भाई, या जो जिसके घर में है ना, वो न्याल हो जा है। मैं नहा धो के फटाफट तैयार हो ली थी। मन्नै भी भोळा नुहा दिया था घर नै, सामण सामण तो मैं भी नुहाऊंगी, रोज तो मेरे तै कोनी नुहाया जा। आयुष नै प्याज काट दिए थे, मैं लागी थी रोटी खाण। आज मन्नै रोटी खाण में 11 बज गए थे, बहुत लेट होगी थी मैं। आज मेरे पे लाइट टूट गई मेरी सेल्फी स्टिक की, एक नुकसान तो मेरे पे यो हो गया। और ये फूल इतने सुथरे खिल जा हैं सवेरे सवेरे। कीर्ति अपणे आप कै मेहंदी लगाण लाग रही थी। न्यू बोली, "मम्मी, मैं मेहंदी लगाऊंगी।" आपनै भी लगा ली। मैं बूढ़ी माँ के नाखून काटण लाग गई। न्यू बोली, "बहुत दिन हो गए, मेरे नाखून काट दे।" आयुष ध्वजा लेके ऊपर चल्या गया। न्यू बोल्या, "मम्मी, ध्वजा टांगूंगा।" ध्वजा ल्या राखी है मेरी दादी नै, माँ श्याम बाबा पे गई जिद लेके आई थी। कीर्ति नै देखो, हर्षित फंस गया और यो पहले आपके कांडे काढण लाग रह्या था चप्पलां के, क्यां गेल, नेल कटर गेल। एक नुकसान मन्नै यो कर दिया, चाह खिंडा दी गेल गेल, कप भी फोड़ दिया। आज मन्नै दो नुकसान कर दिए थे। हर्षित कीर्ति की स्लीपर पहर पहर देखै था, मेरै टक्कर लगा रह्या था। न्यू बोल्या, "भाभी, आज टक्कर लगाऊंगा तेरै।" फेर मन्नै मेरी मेहंदी दिखाई, इसी रच रही है, और कीर्ति नै अपणी दिखाई थी। फेर म्हारै घर में घिया धरी थी, घिया जो म्हारै आगै पाछै घिया ए रह घर में। ये दोनों भाण भाई न्यू बोले, "हम आपकी मदद करांगे।" हर्षित फंस गया कीर्ति कै, कीर्ति इसकै लड़की आली मेहंदी का डिजाइन लगाण लाग रही थी।